डटीस नोखे का वस में। हमें तो बाटी बीजी पे खा, अब उठे फरेन का करे? कोई करते कोनी, काम करूँ। तो ओ काले इवे ओ? ओ तो पाणी है। कारणो कुर बोलती वे तो। कुर की बोलो? हाँ, साकू। हाँ। साकवा तीस मन ठा पड़े। खुशबू ती तो ठा नी पड़तो, क्योंकि मने तो दोरा ठा पड़े। हासल कुछ पाणी है का? कि भला पूछना भैया, कुर की कण बोले, का मुड़ा ती बोले? हेंगे का पिए, मन तो थोड़ो वसवा ओसो तो जंती में को पूछा को। ए का लाई है? ए रोटा के तले का? रोटा कोनी, पाव भाजी। तो ओ पाव भाजी केड़ू वे तू, वो तो रोटो से। रोटो एड़ो थोड़ी हुआ, तो पाव भाजी। ने हग करनु कीधु है? पाव भाजी है, पाव भाजी बनाई हुई है। आ, थारी पाव भाजी, हमें तो थू मन छाटोकरो पा करी। छाटोकरो करूँ के? मन तो एड़ू एड़ू घणो भावे। एड़ो भावे तो आती है। वणाबो करूँ नु, मन देवो करनो, थारे हैं भगवान भलो करे। क्योंकि मु थाकोड़ियो हूँ के, जे थोड़के होठ पा वो, हाँ, जा मनक कई भमर भाई हमें तो फूट रहा हुआ। तो अणमें घीरो टपो पाड़नो तो न थोड़को। घीरो टपो पाड़ियो। यू का तलेन दीदा जाणे पा बलीन। कांती खावारू है? हाँ तो थी, बीजो तो मकान थी। हाँ तो थी की कण खाए। वो अतकिया समसा का दीदो रे। खरपरो खरपो जाणे लापी लेता वे जी। आ थारी, आज तो दोस्ता मन तो मजा पा आवी, मु तो कदे कदे खाऊं। के खोसी पी वे के जंती। टेस्ट तो हासो कीधो, जाणे लाड़ी माथे मलन जेड़ू जेड़ू कीधु है। घरे तो धोवेन बनावे, बटे दावे जी बनावे। घरे तो धोवेन हर चीज वस्तु है। तो धीरे धीरे धके बारन काटबो कर, थारे हाथ रे से कही तो पसे कही के मने पट्टी बजावे। मु तो साकेन टेस्ट करूं। मन दियो को मळी युगो। काटे हाथ कटेगी तो वियो को मळी मळी। वेमो मळी, वेमो मेले तो पगे थक जावे ना पर सको, हमोरी हुए रे से। आ मन तो खांसी आवे जाणे, पाणी दे दे परे। वो है पाणी से। बीजू का हाल चाल है? रेडी है? कुर तो नहीं बोलता? तो बोल पी जय नाथजी री। हाँ, जय नाथजी री। हम हावत बहु पागोटी भीड़े। खाणो खाणो के तो व्यवस्थित बेणो। कि चार मनक देखी के था कई भमर भाई बिया था हाथा। ठीक है ता, जय नाथजी री, हाँ, जय नाथजी री।